वाह फौजिया, वाह जो गीत ॿुधायो। ऐं हाणे ही साम्हूं मेड़ में वेठल महिमाननि कुझु सवाल माणिया आहिनि। ही अदो पुछे थो त भला कींझर जे किनारे हिन हेॾे सारे मेड़ में छा पिया महसूस करियो? एतिरी सुहिणी ऐं सुठी जाइ ते ज़ाहिरा जेको बि ईंदो उहो छा तव्हांजे ख़्याल में महसूस कंदो, ख़ुशि थींदो? त आउं त तमामु घणी ख़ुशि पई थियां। यकीनन फौजिया, तव्हां ख़ुशि आहियो, असीं बि ॾाढा ख़ुशि आहियूं। ॿियो त ठहियो, पर कींझर जे किनारे ते ही मोर माण्हू बि ॾाढा ख़ुशि आहिनि। शाल सदाईं सरहा ऐं ख़ुशि हुजनि। अच्छा, ही ॿियो सुवालु आहे त तव्हां ॻाइण जी शुरूआति कीअं कई? भला सिख्या बि वरितो या इहो पंहिंजो अटे वारो थाल वॼाए खणी आ कयो? ज़ाहिरा असांजो माहौल जेको आहे सो घरूली माहौल आहे ऐं पहिरीं आउं ॻाइण वारी आहियां, अञा ताईं ॿियो कोन्हे केर बि। ज़ाहिरा अटे जे थाल खां ई थींदो, ॿियो छा खां थींदो? फौजिया वाह वाह। अच्छा फौजिया, चवंदा आहिनि त इश्क आहे नांग, ख़बर खाधनि खां पुछो, प्यार माण्हू खे चरियो बि बणायो छॾे। हा, पर फौजिया उहे माण्हू जेके प्यार जे अधु पंध में छॾे वञनि था, उहे नेठि किथे न किथे वञी ज़रूरु पछताईंदा आहिनि ऐं रोंदे रोंदे चरिया बि थी वेंदा आहिनि।